कुछ न लगेगा मुँह। बोल बम बोल बम बोल बम बोल तेरा कुछ न लगेगा मुँह। डीजे बोला बोला बाबा महेंद्रनाथ की। कौन दिशा में लेके चला हो कांवरिया कौन दिशा में लेके चला हो कांवरिया कौन दिशा में लेके चला हो कांवरिया। कहीं ठहर ठहर है सुहानी ये डगर जरा देखन दे कौन दिशा में लेके चला हो कांवरिया कौन। बोल बम बोल बम बोल बम बोल तेरा कुछ न लगेगा मुँह। बोल बम बोल बम बोल बम बोल तेरा कुछ न लगेगा मुँह। डीजे बोला बोला बाबा महेंद्रनाथ की। ए बम जी बड़ी कठिन डगरिया चललो न जाला हमसे राह हो। बोल बम बोल तो ए बम जी लागल बा बहुते प्यास हो। दे दो सहारा भैली बेचारा दे दो सहारा पानी बेचारा भइल धियारी रात हो। कौन दिशा में लेके चला हो कांवरिया कौन दिशा में लेके चला हो कांवरिया। कहीं ठहर है सुहानी ये डगर जरा देखन दे कौन दिशा में लेके चला हो कांवरिया कौन। बोल बम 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 बोल। थोड़ी ये दूर बदेव घर मंदिरिया आ गइल सुइया पहाड़ हो। आगे कंवरिया धर्मशाला ये बमजी कल तू विश्राम हो। सुरेश नील से भजन गवाव सुरेश नील से भजन गवाव कट जाई बोरा हो। कौन दिशा में लेके चलो हो कांवरिया कौन दिशा में लेके चलो हो कांवरिया। कहीं ठहर ये सुहानी रे डगर जरा देखन दे कौन दिशा में लेके चला हो कांवरिया